साईं रूपलो गेस्ट हाउस ये पंहिंजी गाॾी पाण विहारीसीं साईं रूपलो कोली हिते गेस्ट हाउस में हिते जी तारीख़ भी लिखियल आहे तस्वीर भी रूपलो कोली जी बहितरीन चांहि साईं हाज़िर आहे ज़फ़र भुट्टो साहब साईं छा चवंदा आहियो तव्हां अस्सलाम वालेकुम दोस्तों कहिड़ा हाल आहिनि उमेद त बिल्कुलु ठीकु हूंदा मां आहियां तव्हांजो पंहिंजो दोस्त तारिक बाज़ार तव्हां ॾिसी रहिया आहियो सलाम सिंध यूट्यूब चैनल दोस्तों असां नंगर में मौजूदु आहियूं नंगर पार्कर जो ही ख़ूबसूरत रूपलो गेस्ट हाउस नाले ख़ूबसूरत आहे तव्हांखे विज़िट करायां थो माशाल्लाह आहे तमामु बहितरीनु हे गेस्ट हाउस अंदरि मौजूदु आहियूं हे कुझु तस्वीरूं ऐं माशाल्लाह हे सेटअप सॼो हे ॾिसो था तमामु हिकिड़ो ज़बरदस्तु आहे ऐं हे हिते प्यारा दोस्त बि वेठा आहिनि साईं आमिर साहब छा सम्झो था रूपलो गेस्ट हाउस में तव्हां वेठो आहे कीअं महसूसु कयो था साईं तमामु बहितरीनु सिंध कल्चर एंड टूरिज़म डेवलपमेंट अथॉरिटी जो हिकिड़ो ठहियलु आहे डिपार्टमेंट जी तरफ़ हिकिड़ी अथॉरिटी आहे टूरिज़म जी उन्हनि जो ठहियलु आहे सही ऐं तमामु हिकिड़ो सियाहनि खे जेके जीअं असां आया आहियूं हिते ऐं हिते तमामु हर चीज़ जी फैसिलिटी आहे लाइट खां वठी AC बि लॻियल इंस्टॉल थियल आहिनि ऐं तमामु बहितरीनु उहो बि थर में वाह वाह तमामु बहितरीनु असां गॾु दोस्त या ॿाहिरियां तव्हांखे कुझु व्यू ॾेखारियां मां अंदरि खां ई व्लॉग शुरू कई माण्हू ॿाहिरि खां व्लॉग करे शुरू करे ईंदा आहिनि असां प्यारा दोस्त साईं असां गिरधारी लाल बि असां गॾु आहिनि भाउ कहिड़ा हाल आहिनि ख़ुशि आहियो तमामु यार बहितरीनु सेटअप रूपलो माना गेस्ट हाउस तव्हांजो नालो दादा जी रिजूमल तव्हां हिते छा कंदा माना अच्छा माशाल्लाह तमामु बहितरीनु यार ज़बरदस्त व्यू ऐं ज़बरदस्त सेटअप आहे सो तव्हांखे कुझु मां विज़िट करायां हे ॾिस तमामु बहितरीनु तस्वीरूं माशाल्लाह ऐं हे रूपलो कोली हे ॾिसो साईं माशाल्लाह ऐं हेॾां बि इहे सेटअप हूंदो ज़रूरु सॼो हिकिड़ो शीशे वारो तमामु माना हेॾे अंदरि हाल आहे गेस्ट हाउस सॼो आहे माशाल्लाह हे ॾिसो ज़बरदस्त माशाल्लाह हे सेटअप माशाल्लाह हेॾे बि अथव ज़बरदस्त वाह यार हे ॾिसो तमामु बहितरीनु साईं सरदार अली शाह साहब तमामु बहितरीनु सेटअप नंगर पार्कर में ठाहियो आहे ऐं हेॾां हे बेडरूम बि आहे अधो सफ़ाई करे पियो हे ॾिसो ज़बरदस्त रूपलो गेस्ट हाउस में असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं ऐं काफ़ी हिते रूम्स आहिनि जेके हे ॾिसो तव्हांखे सभु मां विज़िट करायां थो रूपलो गेस्ट हाउस साईं सरदार शाह खे जस हुजे सरदार अली शाह साहिबु सुठो हिकिड़ो सेटअप ठाहियो आहे हिते बि रूम आहिनि हेॾे बि रूम सेम हे ॿाहिरियां गाॾी पंहिंजी बीठी आहे ॿाहिरियां नज़ारा तव्हांखे ॾेखारींदुमि न उहे त तव्हांखे वरी लश नज़र ईंदा हलूं था हाणे ॿाहिरि तव्हांखे ॿाहिरियां मंज़र थोरा जेके विज़िट करायां मां इनशाला हे साईं पाकिस्तान फ्लैग माशाल्लाह प्यारे पाकिस्तान जो हे ॿाहिरियां मंज़र हे साईं रूपलो गेस्ट हाउस हे पंहिंजी गाॾी पाण विहारीसीं हे ॾिसो माशाल्लाह साईं हे थर जो इलाइक़ो पाकिस्तान फ्लैग माशाल्लाह हे ॾिसो वाह यार ज़बरदस्त तमामु माना बहितरीनु हे ॾिसो रूपलो गेस्ट हाउस ऐं सुठो हिकिड़ो साईं सरदार शाह साहिबु हे ॾिसो त तव्हांखे ॾेखारियां मां लिखियलु बि आहे हिते ऐं हे ॾिसो रूपलो कोली रेस्टोरेंट मोटल नंगर पार्कर सैयद सरदार अली शाह मिनिस्टर फॉर कल्चर टूरिज़म ॾिसो था अगस्त 2017 में हिन प्रोजेक्ट खे साईं कंप्लीट करायो हे ॾिसो बहरहाल साईं जा कयल मिड़ई कमु सुठा आहिनि अला हयाती ॾे साईं सरदार अली शाह साहिब खे तमामु सुठा कमु कयल अथसि ऐं कुझु हिते जेके आहिनि हिते माना ॿारनि जे खेॾणा बि हिते मौजूदु आहिनि झूला वग़ैरह असां हिते मौजूदु हुआसीं अंदरि दोस्त बि आहिनि उन्हनि सां बि कचहरी करायां थो हलूं था हाणे वरी अंदरि हे हिते डाइनिंग हॉल आहे माशाल्लाह ॾिसो था तव्हां दोस्तो ऐं साईं सरदार शाह जा जेके कमु कयल आहिनि माशाल्लाह ज़बरदस्त आहिनि तव्हांखे सॼो मां विज़िट करायो आहे ऐं ज़बरदस्त इंगेज थियल आहे हिकिड़ो हे छकड़ो साईं खेखड़ा जेके चवंदा आहिनि हे बि अथव हे जेको आहे न पंहिंजो नंगर पार्कर जी सूंहुं हे तव्हां अक्सर ॾिठो हूंदो ऐं तमामु हिकिड़ो बहितरीनु सेटअप ठहियलु आहे साईं सरदार शाह साहिब जो ऐं हे वाटर मिलियन बि हिते थींदा अथव माशाल्लाह वाटर मिलियन माशाल्लाह ज़बरदस्त यार ऐं मोर पखी या चूचू त तव्हां ॿुधा हूंदा माशाल्लाह वाह वाह तमामु बहितरीनु यार
जिंदाबाद साईं सरदार शाह साहब। हे साईं रूपलो कोली हिते गेस्ट हाउस में हिते जी तारीख़ भी लिखियल आहे, तस्वीर भी लॻियल आहे त रूपलो कोली अंग्रेज़नि जे सिंध ते कब्ज़े ख़िलाफ़ु गोरिला वेड़ कंदड़ हिकु आज़ादी जो सिपाही हो। हिन कारूंझर जे जबल में लिकी अंग्रेज़नि ख़िलाफ़ु आसराइतो कारवाई कयूं। रूपले जी वेड़ अंग्रेज़नि खे तमामु घणो परेशान कयो। नेठि हिकु ॾींहुं खेसि गिरफ़्तार करे वरितऊं। अंग्रेज़नि रूपले कूली ते केस हलाए खेसि बग़ावत जे इल्ज़ाम हेठि 22 अगस्त 1858 ईस्वीअ ते संदसि साथियुनि सुमैत फाही चाढ़े छॾियो। हे साईं रूपले कूली जी तारीख़ ऐं रूपले कूली असां गेस्ट हाउस में हिते मौजूदु आहियूं। कुझु ॿियूं शयूं आहिनि उहे बि तव्हांखे विज़िट कराईंदुमि इंशाअल्लाह। हे ॾिसो था माशाअल्लाह ख़ूबसूरत ज़बरदस्त यार, उहे बि थर ऐं कारूंझर में अहिड़ा ख़ूबसूरत मंज़र। ज़फ़र भुट्टो साहब तव्हां छा चवंदा हुआ? साईं तमामु बहितरीनु रूपलो कोली रिज़ॉर्ट नंगर पार्कर में मौजूदु आहियूं ऐं दोस्तनि सां दूध पती चांहि पीआई आहे। अहिड़ी चांहि पीआई आहे अहिड़ी त अमेरिका में न मिलंदी आहे। गांइ माल खीर जी ताज़ा चांहि वीवीआईपी साईं चप ईअं खीरणी थी आहिनि चांहि अहिड़ी उहो आहे तव्हांजे गेस्ट हाउस तव्हांखे कीअं लॻो? साईं तमामु बहितरीनु, दिलि ख़ुशि थी वई। आई रियली एप्रिशिएट गवर्नमेंट ऑफ सिंध जंहिं हिते नंगर पार्कर में सियाहनि जे लाइ विज़िटर मां आयुमि, मां ॾिसो पनो आकिल कयूं, तव्हां घोटकी कयूं, बिल्कुलु सोयल हंड्रेड पनो आकिल कयूं, अली आमिर ख़ैरपुर कयूं, असां आया आहियूं दोस्त। वीवीआईपी साईं रिज़ॉर्ट 6000 में ॿियो मिले छा थो साईं। एसी कमिरो ऐं लोड शेडिंग न आहे, बिजली पाणी गैस हर शइ मौजूदु आहे। ऐं सभिनी दोस्तनि खे गुज़ारे अगस्त जे महीने में ज़रूरु अचो नंगर पार्कर ॾिसो, रेड रॉक ॾिसो, मार्बल ॾिसो साईं, ग्रेनाइट ॾिसो, ठीकु आहे, कारूंझर जा जबल ॾिसो, नंगर पार्कर जी ख़ूबसूरती ॾिसो, हरियाली ॾिसो, चोटीह डैम ॾिसो ऐं रूपलो कोली रिज़ॉर्ट ते अचो। दोस्तो हे असांजो प्यारो दोस्त असांजो भाउ असां मिलण आया आहिनि गिरधारी लाल हिते रहंदा आहिनि पंहिंजो नंगर पार्कर में। गिरधारी लाल तव्हां छा चवंदा हुआ असांजे व्लॉग में दोस्तनि खे छा मैसेज ॾींदा आहियो? फस्ट ऑफ ऑल आऊं तव्हांखे नंगर अचण ते अचण ते भलीकार चवां थो। थैंक यू भाउ, थैंक यू, मोस्ट वेलकम। ऐं सुभाणे जो अॼु त तव्हांखे मुंहिंजे ख़्याल में इवनिंग थी वई आहे, सुभाणे मॉर्निंग में पाण हितां निकिरंदासीं इंशाल्लाह। तव्हांखे नंगर पार्कर जूं जेकी बि पॉइंटूं आहिनि सही तव्हांखे सॼियूं गाइड कंदुमि ऐं उन सां गॾोगॾु सॼियूं तव्हांखे घुमाईंदुमि। थैंक यू। फस्ट ऑफ ऑल पाण हलंदासीं बोडेसर जैन टेम्पल ते, उते बोडेसर मस्जिद बि आहे, तमामु पुराणी आहे, सही, उहा बि तव्हांखे घुमाईंदुमि। पोइ पाण हलंदासीं सारदड़ो, सुठी हिकिड़ी पिकनिक पॉइंट बि आहे ऐं ॿियो मंदर बि आहे। ऐं पोइ वरी ब्रिज ठहियल आहे नंगर शहर जे अंदरि ई, नंगर शहर में नंढो मंदर बि आहे हिकिड़ो, उहा बि तव्हांखे घुमाईंदासीं। ॿियूं काफ़ी सारियूं पॉइंटूं आहिनि, उहे सभु पाण घुमंदासीं ऐं इंशाल्लाह तव्हांखे सुठो मज़ो ईंदो इंशाल्लाह भाउ। थैंक यू सो मच। गिरधारी लाल असांजे नंगर पार्कर में रहंदा आहिनि, नंगर जी सूं इंशाल्लाह मुलाक़ात जारी आहे सारी रहंदी। साईं असांजो प्यारो दोस्त आहे गिरधारी लाल जेको आहे न असांजे सिंध जी सूं अजरक जो तोहफ़ो जेको आहे पेश करे पियो। ऐं गिरधारी लाल असांजे नंगर पार्कर प्यारो दोस्त आहे असांजो। ऐं ॾिसो था तव्हां, थैंक यू भाउ। माशाल्लाह तमामु बहितरीनु, महिरबानी भाउ। हे असां नंगर पार्कर जो सूं अथव साईं गिरधारी लाल भाउ, पंहिंजी महिरबानी जो सिंध जी सूं असांजे अजरक जो तोहफ़ो पेश कयो। थैंक यू सो मच भाउ, माशाल्लाह, थैंक यू। उमेद त दोस्तो हीअ वीडियो तव्हांखे ॾाढो पसंदि आयो हूंदो। अगरि पसंदि अचे सलाम सिंध यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब करे वधि खां वधि फॉलो लाइक ज़रूरु करे छॾियो। हिते लाइटिंग जी वजह सां थोरी लाइटिंग अहिड़ी लॻियल आहे जंहिंसां कैमरा जेको आहे ड्रॉप थिए पई। बहरहाल अॼु जो व्लॉग तव्हांखे हीअ बि पसंदि आयो हूंदो रूपलो कोली। ऐं हिते हिकिड़ी ॿी शइ तव्हांखे ॾेखारियां थोरो, हे ॾिसो LCD एसियूं माशाल्लाह तमामु तव्हांखे व्लॉग पसंदि आयो हूंदो। पंहिंजे दोस्त तारिक बोज़ार खे ॾींदा इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।